लौकत कोई है नइखे। आ पूछनी ह तो कह तड़ी जन मौगी की चल जाओ हरिये देखनी ही रहल हम जा 2-3 जना गोइल हन जा। हमार के असही ना दौड़ा दिले ऐसा आजकल के मेहरानू जितना अपना दुख से नहीं किसान परेशान उतना दूसरा के सुख देख के ओकर ले ज्यादा परेशान हो जाता सन। अब का कहीं बेचारा इहो जातन त कहती कि देखले हव जा त गाड़ी वालन के का रोकबू जा जा कहत रहनी कि देखी जी रउआ बाहर नत जाई त हमारा मर्द के कहाँ से सुनाओ कुछ ना सुनाइल। आए हमार परेशानी हम का देखत रहन कि कितना हम परेशान बानी। हाँ जे अपना परेशानी के चलते जो ह चलतनी कि जो कौन जना भेटास कि चल क्या करवाई। हाँ तो कोई कोनो काम करे पर तैयारे नहीं के कहता। हाँ रुपयो पैसा देतनी तो बहु नाम नहीं कसन ये हो कि अच्छा हो बड़ा जा ठीक है ना कहत रह चलो सब कितना दूर बैठल बड़न जरे जाके वो किए के बा हो जा 2-3 जना बड़न जा का जरी जइला पर न कितना ही खाल बारी। इतना खाला में उतर के जा गोड़ छटकी त हिजे दांते चियार देही बा के जरे कतना दूरिया के बैठल बन जरे हो जो रोड पर तक त नजदीक जनाइल ह तनकी दूरा बैठल बन जा लही अही यही में एक जना गायब हो गलन का कि 2 जना गायब हो गल बनन खेती नहीं हर कोल जाता कि घरे अइबो ना बलम जे बाहरवा से तो दिलवा लगा लेम देवरवा से। बतावा का जानी कहाँ हमार यरवो चोर गइल आइल संग बे कहता कि रुक आओ तनी ससुरा झाड़ा लाग गिल ओकरा का कि पेशाब लग गइल कुछ समझे में नहीं आवत। चल का करी धनिया बो देले बनिया जरिए वाला लहसुन दोनों खोट के ले जे चटनी पीस के नाप जब भात मिली बड़ा न सर सर मजा आवेला। आ बैगन बा त बैगन अब लिट्टी चोखा होई आ लहसुन के काट के चोखा में डाल के धनिया के ऊपर छिड़क के तब ये मजा उठावल जाई का हो। हाँ एजा का करतड़ छीला तनी छीला तनी। हाँ कसे अपने छिलब हाँ तो का करी अपन छिली तो तारे कहे आइल हनी मैं गाँव के हम चली घूम घूम छीले के नहीं के हो। हाँ हमरो करे के बा करे के बा चल ना। अरे सरवा ई तो पहली बार सुने के मिलता कि मेहरानू होया के कहती है कि हमरो करे के बा। वैसे तो कौनो मेहरानू बे आज तक से नहीं कहले धीरे धीरे बोले ली सब बतियावेली सब लागेली सब बाझेली सब तब ये सब कुछ काम करेली सब तो अब एक आधाली होला तो कहली सब कि हाँ करे के मन करता। आई तो डायरेक्ट के कहती है करे के बा कितना एक ताव बनेले बा ज्यादा बढ़िया कइलू है अगिलू हमारा भेरी तो करवावे खातिर ना तो कोई औरी ला करवा ले रहतू ना हो का करब हमार मर्द चल गन बाहर जनते बाड़ा। हाँ हम सऊदी हो 3 बरिस खातिर आ कहत रही कि मत जा यही से ना एक हौदी निके भरते कर हौदी में आग लगल बा पाइपवा चालू करके बुता दही का आई मशीनिया चालू करके मैं गील हो जाई तूरी किरे गीले हो जाई नीक ना लगे गमछी बा अतु कह देब गमछी ले तोहरा बस के बात बा ना ना बस के बात नहीं खे छोड़ हटाओ जा दो से का मतलब बाटे। ए भौजी कहत रह कि तू दूसरा ले कर ससुर ले कहे जीब भसुर ले कहब शर्म ना लगी। ई त बात सही है कहतलू हो जे पानी वाली मंगिहन जा त जीव ससुर के तरह हाथे धरा भसुर के हाथ ससुर के देबे ससुर के त चल जाइता जनते बड़ा बूढ़ पुरानिया गांव घर में ससुर तब हो चल कद। ए भौजी देख अबे मन नहीं खे करत कि हम करी अबे हमार दिमाग टेंशन में बाटे। आ पैसा देबो पैसो देबू हाँ से तिया नहीं कहत करे के
ई त बात जरूर हम सुनले बानी कि बाहर वाला जितना कमाला सन तो वही के मेहरानू होटल में जाके अटेंड करेली सन आ पैसो देली सन आ कामो करवावेली सन। ए सुना का सोचे का? देख कद कदी तू जब मंगब न हां तब देब, आखिर हमारा पास बढ़िया से रख रही तबे न देब। त आजे दो त अजे हां तो चलो घरे। देखो एगो बात बताई हाँ 2 आदमी हमनी के बानी जाए एगो औरी हमारी यार बाटे तो बढ़िया बा हो। हम ये अकेले ना कोई ना कहीं करते खुनी मर गई तो कम से कम मुँह रही तो टांग के हटाई न देखाई न बताई न नहीं हेजिंग हई काम से मर गेल ह नहीं सो और मुँह तार दुश्मन हो तू काहे मुँह पा चला लिया ला उनकर वो करियन तू हूँ। ये झेंगूर झेंगूरा है गोई सरवा हेने आई केने ले कोनो ठीको ना न रहेला। क्या केकर खन छेंगो ना हो। अरे एगो हमार दोस्त ह हो बहुत प्रिय दोस्त है ओकरा अभी ना हम ना रही ना हर काम में हम उ साथे रही ना तो हमारो आज 10 गो भौजाई रहती स 10 गो गर्लफ्रेंड रहती स 10 गो माल रहती स ए सुना लेकिन यही के चलते भड़क जली से वही ससुरा के चलते कहीं ना कि हमार दोस्त यार बा हम बतियाई तो उहो बतियाई हम जब जौन चीज करब तौन चीज उहो करी। बढ़िया बा हो 2-4 गो रहिया जाते और जल्दी फरिया जाई। आहा तोरी के रे हम त अबे गही के कहे में बड़ा डेरा तर नहीं तो 2-3 गो के फेरा में बिया ई झेंगुरा जना त ओनिए सरवा शॉट गिल का कहीं कराही में ना पड़ अइया गइल। मन का ई के बैठ बैठ सरवा कहीं के माल लेल बजोरी जो न बतिया ना कहत रही एगो पटैले नहीं तू कहते कि हमहू बतियाई त उ ए करे के बा हो हमारो करे के बा तैयार बनी तुम चले के बा करवा हाँ चले के बा करे चलो पहले दिखा दी। अरे देखत ले ना एकदम जरी आइल बड़ी कहत अली त तैयार बाड़ी तो हमने तैयार बनी हम तो खुदे पहले से तैयार बनी। तो ऐसे न कनी कि पहले चलो जा देख ल जा आ देख तक ल जा आ तब लाग जी जा। देखाला से कोनो मतलब नहीं के हो हम मुंह पर गमछी बीक के तोप के करी ना अरे कैसे तू हर से हो जाला हो। अरे मर्द कहीं तो क्या टैलेंट बा का कोइले बड़ा का हो। टैलेंट नहीं खी हम बहुत टैलेंट है जान जा। हाँ मोरे पता बा कि केतना जानी के कर चुकल बड़ा ओइ से भेंजल लिया जा। याद से करता छोटे से करते छोट रहे तबे से करते ही सर भाई मैं हमार पोथी पाता उलट के देख ले बकारी यही से न कहतड़ी जा कि जा जा ओनिए बड़न जा। वो कह दिए ना हाँ सब लोग जाने लगे बहुत ही करेला तेज। अरे स्पीड का मशीन है सर कहीं करही भर करब थाक न जाई ना हम हूं अजन तड़ और सही एगो के घर में हाँ उ बोलैलस कि करे के बा। हाँ तो ये तना बाई में रहलन न कि करे खातिर दौड़ दौड़ के का घर के काम लेके आ बाहर तक से लेके मैं करेलन। अब हमरो को छोड़ देला कबो करे के चक्कर में। हाँ अरे सर कहे तो छोड़बे ने कैसे छोड़े तू नहीं क्या कर के दुआली? एक दुआली अब भाग ना ना रहबे चले। ना रहबे चल जेबे हितई के नहीं त का करब हम बताओ हितई के में जाई तोरा के लिए आवे अब ताव लगल है न तब जेबे न करे आदमी करे धरे। तो इनकर ये देख लेवल जा। हां ठीक है कहतले का हो का यार देख ल जाओ देखावो तब हे जे देख ले जाओ का जल्दी होने। अरे नतिया हे जुका देखा बेरे और ई तो जौन देखैबू तौने न हो तू ही न कलू ह खेत में देखे के बाटे कि हेजू हम लेके आइल बनी खेतावा। त खेत का मैं खेते न भरल बा खेते न खींच हमनी के देखो कि खेत देखैबू हैं धान देखे के बाटे काटे के बा चल जा क दिए जब मैं काम हमारा एरिया के कटिया क देबे जा तले घर के काम हम संभाल लेही बा। अरे साला धान के अपन खेते नहीं के काटा त बताओ मैं पाक के बाल नीचे लटक गइल बा आ कह तड़ू कि चल जा हमार खेत काटे वही के का कहत कि करबो करबो पैसो देहिबा। हत काहे अरे कटा के रख रही तो जब मंगब तब ना दे दे चाउर और गहूं जौन सीजन में कट रही तबे न देहिब त कहो तू कबे से काज करे के बा अरे कटिया करे के बा बनल मूल बिगड़ ले भाई तू सरो बिगाड़े ही तो। जा नीचे के सुगा रोए लागल सरौ कहीं का कची कुछो ना दिल रोए लागल नीचे से। अच्छा ठीक बा दिल सही बिल में रख बिल में बहुत खिलाड़ बिया रे जना तक नैहर में केतना खइले होई या चरले होई कोनो ठीक बटे बहुत खिलाड़ बिया तनी मनी ना कुछ कहत रखा हो ना हो का बुदा तड़हनिया हम हे कारले बतिया दिन तो हार का फटा ताटे आ तहार का बथता कपार कपार हम कुछ ना कनी करेजा फाटत ताटे हमार करेजा फाटता सब कर फाटेला वही तरी हमरो फाटता के आ त भेंटा आई धान भेंटा में कुटिया लाग कुट की काली सन का काली सन भागल कि ना जैसे कुटुकी खराब कइलो ए मत भौजी जा दूसरा के खोजा खाली निके जा हमनी के अभी अपने काटे के बा ए देर बाबा देखा जा किसी आज जन चल जा ना करबा जा हमार कटिया बा
तो अरे मैं ना झड़ कल जाई। जी कटिया खड़ा हो जी खटिया हमनियों के धान फर गिल बा बाल लटक गइल बा कोई नहीं के काटे पीटे वाला वही के बारे में रोज हमनी के जगह बैठ के सोचे नहीं जा कि हमनी जे कैसे सो काम चला ले चले ना होई करबा जा तब होई। करबा जाता अब होई जा होखवा लियो दूसरा ले हमनी से ना होई। सो हाथा ना हाथा खटा पलवान बढ़ जा। अरे पहलवान कटिया करना हो चल जा ना मरद बढ़ जा कोनो काम लायक नहीं खजा। दे कटिया लोग हाँ, हम तो जानता नहीं कि तू लोग कह दे बजा लेकिन कुछ करे लायक नहीं खजा। तोहरा करवा नाम के बढ़ करवा जा लियो गवनो काम के नहीं खजा। तोहरा करवा कही तो करवा लियो कह देहल जाई कटिया जब थोड़े कहल जी का रे सर हमारा लगा ले कबे से बतिया बोले लेकिन करे कहतिया। अरे हमारो उहे समझ में आइल है लेकिन बाद में ना समझ हम तो जाने कि पैसों मिली वो मिली सारा घर द्वार हम छोड़ के कहीं दूर ले जाती है करा के ओनिए लेकर रहती हैं करबो करती हैं पैसों ले आती हैं ठीक बेले कहले के जे बढ़िया। दिखा द ना नहीं तो हाँ भला बढ़िया भले के में दिखा देना तो जाके खेत में फंस गिरती है सब का पैदल फिल हो ले जाते अब ये खुद ही जंगल पैदल कि अब ठीका मिल गई तब कैसे हूँ मारा चाहे गावा हेजिंग में रो चाहे गावा अब काटे के पड़ रही तो बा तोरा का बुझाता टे तो मर बोइबो करी तो का मारा भाई अरे मैं पैसा ले लेबा तो मरवाई ना अरे सर ये क्या कहते रे मारा भाई बुरबा के का आदमी से ना मरवाई कोई के बयाना ले लेबे तो ओका के मारे वाला बा? ओका मर धइए नहीं खेता ओका मर बाहर बैठे तोरा के नाम मरवाई पिटवाई ना कोनो से लबदा से अच्छा ये बात कहता रे तो कहता रे मरवाइबो कह हम कने का मारवाई गोइल होने गो देखो करस बतिया होती जग का छोड़ जाए दे जे खाली होई उहे न जाई मेहरान के जाल में ना पड़ल जाला बहुत फुसिलावेली सब भरमावेली सब जान जो एगो बात ऐसे दूर रह के चाहिए अपन काम बनता भाड़ में जाए जानता है अपन काम चल के बनावल जाओ दूसरा के काम पर मत ध्यान देल जाओ चल ठीक बाटे चलेगा चले का बैठल जावे जिंगे आराम से चलल ना जाई चले कइले खा ले बड़े ना मर दे खाए वाला नहीं खिलिए जो लिया देख अमरूद समूद फरल जो ना होकर बगीचा में फरल देखनी हो तो तू बोले ले तो चल जो लेके आओ